जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो। और आज हमन भेंट करात हन हमर गुरु जी, जेन पुराना जमाना में कहन, जब हमर कलाकारी क्षेत्र में प्रारंभ ही नहीं होय रहिसे, शुभारंभ नहीं होय, हमर जन्म नहीं होय रहिसे, वो समय कलाकारी करत रहिस गुरु जी मन। और कुछ कुछ चीज बताइस हे आप मन ला, अउ एक बेर आप मन ला बतात हन, जेला आप मन अभी दौर के मन नहीं देखे हो, और शुद्ध कलाकारी देखना है आप मन ला, तो एल्बम्स के माध्यम से, वीडियो के माध्यम से आप मन ह पुराना बात ला, पुराना चीज ला यूट्यूब के माध्यम से खोदिया के देख सकते हो। गुरु जी कुछ चीज बताही अपन पुराना बीते दिन में जोन काम करे है, एल्बम्स हे, नाटक है, ओला आप मन बिल्कुल देखो। गुरु जी एक बार, और हाँ, गुरु जी के नाम है आदरणीय रोहित चंदेल जी, जेन मन बहुत सुघर सुघर इंडस्ट्री ला प्रदान करे है चीज मन ला, जेन पुरखौती चीज कहे जा सकथे, धरोहर है ओमन। और धरोहर ला संजो के रखना हमर जिम्मेदारी, काबर कि हमन कलाकार हन और कलाकार ला पैदा करने वाला है, ये बैठे है जगह। तो प्रणाम है सबसे पहले गुरु जी आप ला। कुछ चीज अपन जोन काम करे हो, ओला बिल्कुल पब्लिक के बीच में राख देव बस, जेला देख सके मोर चैनल के माध्यम से लोगन मन सुन के। हाँ, हाँ। अब छत्तीसगढ़ में ऐसे का कलाकारी तो सबे झन करथे बढ़िया। हमू मन अपन जमाना में करत रहन। जी। अउ वो समय जो हम नाटक बनान, तो नाटक ऐसे बनान कि कम से कम दाई माई मन देख सके। जैसे आप मन एक बेटी दू दमांद देखे हो, अब एक बेटी दू दमांद में जो आखिरी सीन आथे हमर, ओमे पुलिस वाले बोलथे वो कुली ला कि मैं तुमको ये 20,000 दे रहा हूँ, इस बाई को छोड़ दो। जी। तो वो कुली बोलथे कि चलो अच्छा ही बाई मिल गए, अब 20,000 देते हैं। तो रट ले मैं कूद के बोलता हूँ, वाह रे वाह रे साले चोरहा, 20,000, एक काम करबे तेरे, हाँ। 5,000 के ते लेबे खेत। अउ खत्म हो गया। नहीं, नहीं, चलत, चलत हो, चलत। अउ 5,000 के रखबे चार झन नौकर। अउ 10,000 ला रखबे बैंक में जमा। तो वो बोलथे, काबर? अबे, पैसा मिलत तोला। ते मरबे, तो चार झन नौकर रही ना, वो तोला बोहिक लेगही, राम नाम सत्य है, मुर्दा बड़ा मस्त है। और वो जो खेत है ना, वही खेत में लेग के तोला पाटही। अच्छा। और सुन, हाँ। और 10,000 जो बैंक में ते रखबे ना, वो तोर खाद खवाई काम आही। मरनी बात। अरे बाप रे, मतलब मैं ऐसे लगा गुरुजी, मतलब वो पुराना दिन मन ना एकदम सडनली याद आवत मोला। और ऐसे लगत कि कुछ क्रिएट कर दूं का, कुछ क्रिएट कर दूं का, अब भी कुछ बना लें का, ऐसे लगत आप। काबर कि मतलब बड़ा ही सुहावन पल हे संगवारी हो। और आज हमर गुरुजी हमर नानकुन कुटिया में, केवट कुटिया में आए हैं और हमर लिए तो ये आशीर्वाद स्वरूप है। अरे नहीं। और माध्यम मोर मुकेश भाई बने हैं, मुकेश निषाद जी, जेन छत्तीसगढ़ उत्सव यूट्यूब चैनल के मालिक है, जेन कलाकार मन ला समय समय में दिखात रहते अपन चैनल के माध्यम से। आज गुरु से भेंट करे के सौभाग्य मिले मुकेश भाई के माध्यम से। और गुरु जी मन ह कुछ आज के दौर में आज के कलाकारी ल देखते हुए कुछ पुराना जो अंदाज रहिस, ओला नवा तरीका से आप प्रेजेंट करना चाहत हैं। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। काबर कि शुद्ध कलाकारी कहीं ना कहीं अब खत्म हो गए गुरु जी। नहीं, का होथे कि जैसे अब आज के जो कलाकार मन है, वो अक्सर फिल्मी गीत ला पकड़ के या रामायण के दोहा चौपाई ला अलग तरीका से पेश करके, लेकिन विषय तो बहुत है। अपन अंदर से अपन विषय निकाल करके सामाजिक कुरीति के ऊपर में एक प्रहार करना चाहिए। लेकिन आजकल थोड़ा सा का है कि वो अलग टाइप का हो जाता है कलाकारी। जी। अब सब समय के बात है। वो तो हवे, लेकिन गुरुजी मन अभी जियत हे और वो चीज ला कुछ अउ नवा ढंग ले यूट्यूब के माध्यम से, सोशल मीडिया के माध्यम से आप प्रेजेंट करे बर जात हे, निरंतर काम करते थे, ऐसे नहीं कि काम नहीं करते। निरंतर काम करते। कहीं न कहीं कलाकारी में जुड़े हुए, लेकिन वो फेम नहीं दिख पात हे, फेम एकदम लाइटली, काबर कि लोगन ह जेन आजकल सोशल मीडिया में एक्टिव है, रोज फोटो पोस्ट करत हे, रोज वीडियो पोस्ट करत हे, सब अपन नहीं करन। वो दिखथे, लेकिन गुरुजी मन काम करथे, वो बस अपन काम करके साइड हो जाथे। हाँ। बड़का काम करथे, छोटे मोटे नहीं, फिल्म बनाए से लेकर फिल्म में काम करे तक। अपन जमाना में मैं हा, अब जब बोलत हस तो याद आथे। मैं हा सुंदरानी फिल्म में लगभग 25 साल नौकरी करे हूँ। अरे बाप रे। वो जमाना में हम सुंदरानी के पैसा लगिस। मोर सजना के गांव फिल्म के गीत रिकॉर्ड करे बर गे रहेन। तो मोर बड़ा सौभाग्य है कि मैं अलका याग्निक, साधना सरगम, जी। सुरेश वाडकर, सोनू निगम, उदित नारायण, अरे बाप। महेंद्र कपूर ला छत्तीसगढ़ी गीत गवाए बैठा के। और एला अनुराधा पौडवाल भी। जय महामाया फिल्म जो है छत्तीसगढ़ी, ओकर जो टाइटल सॉन्ग है, जय महामाया मदद करो एक भक्तिन के दुख हरो, दुख के पहाड़ में लटकाए हूँ, तोर दुआरी में मैं कलपत हूँ, ओम नमः शिवाय। एला मैं बैठे बैठे ट्रेन में लिखे हूँ। अरे वाह। और ओला हम गवाएन सबसे पहली सुरेश वाडकर से। जी। तो ओला गवाना रहिस हमला चंचल ला। तो चंचल हा हमला डेट नहीं दे पाइस। तो कल्याण सेन ओखर संगीतकार रहिस। तो मोर से चर्चा करिस, बोले, "क्या करे भाई?" तो आप देखिए सर, क्या करना है, हम तो बॉम्बे में नया है। तो बोले, "सुरेश वाडकर को बुलाते हैं।" जी। तो सुरेश वाडकर ला बुलाए। अब सुरेश वाडकर आइस, तो बोले, "क्या है?" तो बोले, "एक छत्तीसगढ़ का गीत है, छत्तीसगढ़ी में भजन ही है वो, वो आपको गाना है।" जी। तो बोले, "ट्रैक सुनाओ।" अब मैं अपन बैग से निकाले, से लटकाए वाले बैग रखे रहा, फिर निकाल दे, पन्ना दे दे, ये गाना है सर, ऐसे करके। और जैसी ट्रैक सुनिस, तो एक शब्द बोलिस, देख, कलाकार के पहचान का होथे। बोले, "कल्याण सेन जी," बोले, "आप ये बताओ, ये गाना आप मेरे लिए बनाए हो ट्रैक कि किसी दूसरे के लिए?" तो कल्याण सेन एकदम चुप हो गए। तो बोले, "नहीं, नहीं, बताओ," बोले, "आप ये गाना किसके लिए बना रहे हो?" तो कल्याण सेन बोलिस कि ये गाना हम चंचल के लिए बनाए थे। हाँ, इसका स्केल ऊंचा है। और मैं इतना मीठा गाने वाले को तुम चीखने चिल्लाने वाला गाना दोगे? लेकिन एक अनय विनय करेन, sir, please sir, please sir. अच्छा। तो फिर सुरेश वाडकर गाइस। और गाना गाए के बाद आइस, तो मोला बोलथे, "ये गाना तुम लिखे हो?" मैं बोला, "हाँ सर, मैं लिखा हूँ।" "तो तुम्हारी कोई गलती नहीं है, गलती कल्याण सेन की है।" अच्छा। भाई, जिसके लिए लिखे थे, जिसके लिए ट्रैक बनाए थे, उससे गवाना था, क्योंकि उसका स्केल वैसा है। अब आज तुम मेरे को गवा दिया, मैं तो गा दिया कैसे भी, लेकिन अब मैं 2-3 दिन तक गाना नहीं गा पाऊंगा। अच्छा, वो अंदाज में लिखा है इस गाना। हाँ, उस स्केल ऊंचा रहिस ओखर। अब वाडकर जी तो एकदम मिडिल स्केल में गाथे, जी, जी। बहुत मीठा गाथे। अब एक वो टाइटल गीत रहिस हे। फिर वही गीत ला हम अनुराधा पौडवाल से गवाएन। अच्छा। तो वो फिल्म में भी इसे टाइटल चलथे जब सुरेश वाडकर के आवाज आथे, लेकिन जब फिल्म के बीच में आथे तो अनुराधा पौडवाल के। तो ऐसे भी हमर सौभाग्य रहिस हे कि हम इतना झन ला गवाएन गाना, और हम साथ में बैठेन ओखर। जी। और उनला हम प्रोनाउंसिएशन बताएन, तैं, मैं, ऐसा बोलना सर, वो आना चाहिए, प्रोनाउंस आना चाहिए छत्तीसगढ़ का। छत्तीसगढ़ी फ्लेवर। कहाँ, कहाँ जाबे, ऐसा वो आना चाहिए सर। जी। तो बड़ा खुश होय मन ह। तो ये तो बहुत पहले के बात है। मोना सेन मन सन, हमर दीदी मन सन एक आध ठन। मोना सेन साथ तो मैं तो तीन ठो गीत करे हूँ। अच्छा। जब एक ठो गीत ओकर बहुत हमर काफी चर्चित रहिस हे। अच्छा। कइसे दर्जी लहंगा बुचड़ी सिले रे। जी। जेमे मैं, हाँ, दादा उनके स्टाइल में डांस करता हूँ। हाँ। टेलर बन के, और मोना सेन घाघरा सिलाय ला आ रहिथे। हाँ। चांदनी पारख संग हेलो लल्लू राम करे हूँ। ए छानी लो छानी कूदे रे बिलैया। बहुत सारा। एक कन गान गुरुजी। हाँ। कौन से वाले वाला? ए छानी लो छानी। हल्का फुल्का याद। ए छानी लो छानी कूदे रे बिलैया। हड़िया म भात नहीं है, चाट रे बिलैया के ममा दाई, ये सब ऐसे। एला गाय रहिस हे नीलकमल वैष्णव। लेकिन मैं अभिनय नहीं करे रहूँ। जी। तो बहुत अच्छा लगथे, मजा आथे गुरुजी संग। और हमर यहाँ गुरुजी भूपेंद्र निषाद जी, गुरुजी के बहुत सानिध्यता में हाँ, मोर बहुत, बहुत प्रिय मोर व्यक्ति हुआ। जी, और गुरुजी के लोक कला मन चलत रहिन हे। तो मोर समय कौन से हरे गुरुजी? 90 से। 90 दशक में। का नाम से आत रहिस हे? सुर सिंगार। सुर सिंगार में गुरुजी के बहुत बड़े हाथ रहिस हे, काबर कि सृजनकर्ता गुरुजी रहिस हे। हाँ, मोरे टीम रहिस हे। और सब कलाकार मन ला एक ठौर में रह के बहुत लोक कला मन बहुत अकन मंच करे हे, बहुत नाम करे छत्तीसगढ़ के, बाहिर बाहिर में जाके, छत्तीसगढ़ ले बाहिर घलो। बहुत मोर, बहुत नाम। मोर ज्यादा प्रोग्राम तो एमपी और महाराष्ट्र में लगे। अरे बाप रे। अगर मोर 80 प्रोग्राम साल के हे तो मान के चलो 60 प्रोग्राम एमपी महाराष्ट्र के। 20 प्रोग्राम छत्तीसगढ़ में रहे। तो मोला लोग बोले कि यार, ते अपन प्रोग्राम में यार छत्तीसगढ़ी कल्चर के लिए काबर समाहित नहीं करस? तो मैं कहा, मोर ज्यादा प्रोग्राम तो उही डाहर लगथे। मोला युगल गीत चाहिए। अब मैं सुआ, ददरिया, छत्तीसगढ़ बर तो मेहनत ओखर मन बर करथों मैं। तो ज्यादा प्रोग्राम में वही तरफ चले। अब मैं गोठे गोठ में भुलाए हूँ गुरुजी। पाछू डाहर बैठे थे, मोर बाबू हे। अरे। हाँ। गोठे गोठ में भुला गे। हाँ, हाँ। अउ ओती मोर माँ हे। हाँ। काबर कि देख, गोठियाबे त पता नहीं चले संगवारी हो, अउ आप काहे कमेंट में आ जाथे, पाछू में बैठे तेकर तो परिचय नहीं कराए जैसे कि। हाँ। तेकर सेती सडनली माइंड में से, अउ मोर बाबूजी पाछू में बैठे थे, बताओ आप मन ला, तो बिल्कुल ठीक लगे। अउ हमर गुरुजी के बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करबो कि आप मन हमर ग्राम में आए। नहीं, नहीं। अउ आप मन के दर्शन होइस। अरे, दर्शन अच्छे पाके हमन एकदम धन्य हो गेन। आगू आशा हे कि आप साथ बहुत अकन काम करे के मौका मिले। बिल्कुल, बिल्कुल। काबर कि थोड़ा बहुत महूँ कॉमेडी में रथे थोड़ा सा, मतलब कहीं न कहीं संचालन के क्षेत्र में हो तो कॉमेडी चीज ला नहीं छोड़े हूँ मैं। नहीं, नहीं, बिल्कुल। अउ कॉमेडी महूँ थोड़ा बहुत करथों, मिमिक्री करथों गुरुजी असन एक आध कन। बस एक निवेदन कर देथों मैं, हाँ। अभी हमर जुलाई में फिल्म आने वाला है। जी। जान लेबे का। जी। आप मन ओला प्यार दुलार दो। ओमे मैं अउ हेमलाल भाई दोनों कोई कॉमेडी करे। कॉमेडी में। तो हमर पुराना शेर मन अउ आत वापस, दो कदम पाछू लौटे रहिस, आगू आए बर। तो अभी दहाड़ मार के ही संगवारी हो, अउ गुरुजी मन ला बिल्कुल देखना हे, काबर कि पुराना जोन फ्लेवर रहिस हे, जो नया अंदाज में आने वाला हे, एक अलगे अंदाज में नया कॉमेडी, बड़ा मजा आने वाला हे। जो गुरुजी पिक्चर बताइस अभी, जान लेबे का रे। जान लेबे का। जान लेबे का, ये तो पिक्चर ला बिल्कुल आप मन हाँ, देखना हे। मन कुरैशी हे, लक्षित झांझी हे, अच्छा। काजल सोनबेर हे, दीक्षा जायसवाल हे। अरे वाह। अउ मनमोहन ठाकुर भी हे। बत्रा जी भी हे। अच्छा, संजय बत्रा। संजय बत्रा भी हे। अरे, वो तो मैं इंस्पायर हूँ बहुत ज्यादा। हाँ। अउ जो पप्पू चंद्राकर भी हे ओमे। कारी पिक्चर में तो ही रहिस काका? हाँ। संजय बत्रा। हाँ। काय आर्डर, आर्डर। वो करा सुनता तो पिक्चर। वो बस बहुत से अच्छे, मने, मंजे कलाकार मन हे ओमे। जान लेबे का में। मैं हा प्रयास बहुत करे गुरुजी, छत्तीसगढ़िया हीरो हीरो मन के आवाज निकाले के, लेकिन नहीं निकाल। अभी मतलब प्रयास नहीं कर पाऊँ उतना अच्छा। हाँ। फिल्मी, हिंदी फिल्म अगला कुछ कुछ कर रहे हूँ। मैं हा एक आध कन सुना। हाँ, बिल्कुल। हाँ। जैसे कि नाना, मोला छत्तीसगढ़ के नाना पाटेकर के नाम से जानथे। हाँ। हालांकि उतना अच्छा नहीं कर पाऊँ, नहीं। लेकिन सोशल मीडिया में हाँ। अब की देते तब वायरल हो गए। तो नाना पाटेकर के। इतनी इतनी पता। अच्छा है, भगवान का दो सब कुछ है, धन है, दौलत है, इज्जत है, शोहरत है। आ गई मेरी मौत की तमाशा देखने, आ जाओ। अरे मैं कुछ करके जा रहा हूँ, मुझे नाज है। आलू ले दे ना, सुबह से आलू बिकी है तो बिकी आधा कांदा। आ मैं बेचता हूँ जिमी कांदा, मही रामधानी खनवाए लगे। बहुत बढ़िया। अउ सब तो है कि सुनील शेट्टी के। आज ले, आज ले, मैं कुछ बोल चाहे, बोल नहीं सकता। और तो मुझे बोल चाहे, मैं बोल नहीं दूंगा। आज ले, या धरती मेरे माँ ले, माँ, जय देवा, शक्ति दे रे। अउ एक ठन धर्मेंद्र जी के आथे, धर्मेंद्र जी के ऐसे अंदाज, हमेशा वो पिक्चर देखे ना मन, शोले। दारू पी पानी टंकी में चढ़थे नहीं, ते वाला। बसंती वाला। बसंती वाला। हाँ। मैं कसम खा लूँ, मैं जहाँ भी जाता हूँ, मुझे शराब ही नजर आता है। मैं लोगों को देखता हूँ शराब पीते हुए, सब मुझे खराब नजर आते हैं। बसंती, दारू मैं नहीं पीता, लेकिन दारू मुझे पीता है। तो ये सब चीज देख के मोला याद आ गया, जैसे हमन टीम चलान। हाँ। तो पंचराम जी बहुत हिट रहे। अच्छा। तो ओखर एक गीत रहिस हे, तोला होगे 16 साल। अच्छा। तो हमर जो मित्र रहिस हे रविशंकर देवदास, हाँ। वो लिखे रहिस हे। हाँ। तो हमला बोले मंच में गाए करो यार एला। तो हम बड़ा कोशिश करन कि पंचराम के आवाज ला कुछ कर सकन। फेल हो जान। अच्छा। पंचराम, पंचराम रहिस हे। तो बड़ा कोशिश करन उसने। जैसे आप अभी कोशिश करत हो, हाँ, आवाज ला। उसने शिव कुमार तिवारी के आवाज ला निकाले कोशिश करन। खासकर मैं भाई, वो हाँ। बाकी कलाकार मन नहीं, मैं हाँ। काबर कि शिव कुमार तिवारी के भी तीन चार ठो जो कैसेट रिहिस तेमे संगीत दे रहे हूँ मैं। तो मोरो हक बनथे। हाँ। ये संगीत दे हों त गाहूँ और गीत लेकर आठ ठन मंच में। तो बड़ा कोशिश करों। तो वो समय कुछ कुछ मिल जाए, पर अभी तो 20 साल से मैं गाते नहीं हूँ। सब सुर उर सब एती ओती हो गए। पर बड़ा कोशिश करों सब। तो कुछ जगह ऐसे मिले भी कि नहीं यार, बिल्कुल शिव कुमार तिवारी सब गाता है। जी। कुछ जगह बोले पंचराम टाइप गा रहे हो। वो कोशिश रहे उस समय। ठीक। उसे कोशिश कामयाब होथे, करते रहना चाहिए। तो गुरुजी के संगवारी हो, अभी मैं तो खाटी वाला फैन हूँ बचपन से, लेकिन शुरू में नहीं पहचान पात रहे महूँ। हाँ। जब आयो ना, तब ओकर मिले हूँ तो उतना नजर उतना नहीं जा पाइस। जब यहाँ बैठे हो तो उतना नजर मोर समझ नहीं आत रहिस हे। फिर धीरे धीरे बात चलत रहिस ना, तो थोड़ा लगा जाने पहचाने, कुछ जाने पहचाने। तब अउ देख, गुरुजी एकदम बताइस घला नहीं ना अपन बारे में। शुरू से कहाँ बता दिया? नहीं बताया। नहीं बता सकते साठ। तो धीरे जाने संगवारी हो, और हमर गुरुजी अब मैं ज्यादा मोर से बोलातेच नहीं है। हालांकि मंच में जाता हूँ तो रात भर गोठिया देता हूँ। रात भर, रात भर। तो गुरुजी, आपको फिर भोजन नहीं चाहिए? नहीं, नहीं। नहीं, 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 भैया, माफ करना, फिर कभी आएंगे, है नहीं, मुलाकात हो गई, मोला बड़ा अच्छा ये लगिस कि मतलब मैं मालती ला सुनो, एमे। वइसने मोर एक दोस्त रहिस हे, भगवती गंभीर है अभी, वो तो बाबू है, बांसुरी वाला। अच्छा। बहुत प्यारा बांसुरी बजाए। हाँ, हाँ। तो की करा, हम उमर के आ गया तब फुकाए नहीं। हाँ, हाँ। एक दिन वो ह मोला हारमोनियम बजात हे, मिथिलेश्वरी के गाना ल भेज दिस। अच्छा। अरे देखते यार, कौन यार बड़ा मस्त गात हे। तो मैं सुने बोला। फिर 2 दिन बाद ओला मैं कॉल करे कि मेरे एक गीत गाना है तेरे को। तो पहले तो वो नहीं पहचान पाइस, मतलब कौन बोलत हों तेला। फिर अपन परिचय देव, तो समझ गया, अरे रे, अच्छा आप बोल रहे हो सर, ऐसा करके कहा। तो फिर ओला गवाए गाना था। तो वइसने मैं मालती ल भी सुनो। जी। पर आज मुलाकात के अवसर मिलिस, बड़ा अच्छा लगे मोला, है ना? बड़ा अच्छा लगे, अच्छा गाथे, बहुत बढ़िया गाथे। और मोर उद्देश्य भी आए के वही रहिस हे कि मैं उनसे बात करूंगा कि कुछ गाने मैं तुमसे गवाऊंगा। बिल्कुल, बिल्कुल। जैसे मैं मिथिलेश्वरी का आजा रे आजा। आजा रे, आजा रे, आजा रे बैरी सजन। तोर बिन लागे नहीं अब मोर मन। आजा रे, आजा रे, आजा रे, आजा रे बैरी सजन। क्या बात। तो वॉइस, मतलब, हम जो लिखे हन, मतलब, कैसे वॉइस चाहिए? तो मिथिलेश्वरी से मिले सुनला, जी। ये गीत ला गवाऊँ मैं। और मालती जी से मिले हूँ, निश्चित रूप से मैं गवाऊँ अपन बैगा ग्रुप में। जी। मैं ओखरे बर आए रहूँ भैया आपका ना, जी, जी, बड़ा अच्छा लगिस आप मन से मिल के। ठीक, ठीक, ठीक।